দেখো কত না আছে। আচ্ছা আচ্ছা নে আরে স্যার আপনি না আছে কারণ না আছে দেখো তো চিটিয়া সে ফুলতানি তাহার গাঁও কে নেবা চলা এগো গাঁও হে হানা দাও বুলডোজার আয়োজন তড়িয়ে তো নিরঞ্জন দুবাই পকড়া হ্যাঁ না পকড়া না পকড়িয়ে ঠিক আয় তোরা কুছ নেই छुपाई माँ अच्छा तो हम आबो ने बतैया ठीक सही बता दिलो से हम जैसे ठीक तब पहले करो हम रात फिर हमरा ना बन गई हां तो तुम एक थी ठामा रखो हिलाई डुलाई जो के न बस हां ऐसा बस ठीक छे देखो फोटो आन जाय मोबाइल वाट न रंगे फोटो आन देखो फिर हमने चूल्हे छंटी दी हां है ना हम बस हिलाई डुलाई जो के न हां ठीक চুল উড়ল উড়া দিচ্ছি তো।